प्लॅटफॉर्मेर भार। बाई काई केरी? हा। नरसिंह दादा। हा। बाईर भजनेन ध्यान रे। हा। ठालो घडिया कतेती भरू पाणी रे, आज कुण म्हणत मारो धणी, केरी बाई। हा, हा। आज जरी माटी रेडू नी, हा रे। येरकन काई न रे तो एक प्लास्टिक रोबड़ा लगा, अमेरिका लगा रे, नु हला तो आज। ई बाईचा हालो ढिलो छोडे नी। हा, हा। पाछा आजो का, अन वो माई हवा न रे तो मग पंप तू चुपल हवा भरेगा। भजन सादा छ का? काय? नाचणी केती भजन होत का? नाचणी? ठालो घडिया कतेती इतो घेतला छेनी मारो धणी। वा, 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 वा। अन बगर माटी तीन छोरा जणी। इतो घेतला छेनी मारो धणी, बगर माटी रो छोरा जणी। इतो घेतला छेनी मारो धणी, बगर माटी रो छोरा जणी। घेतला छेनी मारो धणी, बगर माटी रो छोरा जणी। घेतला छेनी मारो धणी, बगर माटी रो छोरा जणी। ई आप देख भिया। हा। छोरी जर पसंद आवगी। आवगी। काय रे छिजापरो? हा। तम पहिला छोरा बणो ना माटी बण मेले तो कोई कोई छिजापर भी ठीक है छोरा छोरी। तम छोरी पसंद आवगी कोनी? हा कोनी? मग छोरान केरी छु। हा। तम छोरी पसंद आवगी नी? तार मुंडे पर मुछे छे नी? हा। तोन दाढी आवगी नी? हा। पछ वळा ताणी लेजो करन कनी एक चिप्पा छे मुंडे रे। ई जाणी ने जातो के चोकरा ना। हांडी पर ढाकरो चिप्पा। आता ताणी कोई कोई केणो, भद्रेजी मुकाबला कर, मुकाबला कर। हा। तोन मालम छेनी बेटा। भजन केन कदको। हा। खाली नाचणी। हा। कत कुण नाची दी, कचणी, कचणी दी वाते सकत। हा। तू मन आज कचणी के। हा। वार सांभळ। हा। सारी समाज ना नसी दादा। हा। मन कचणी कानी क। हा। मन रांड कानी क। हा। मन बोडकी कानी क। हा। पण प्रमाण लगाड। हा। प्रमाण न लगाडन जर रांड के, येन तेजेर हेट पाडा पटकू छु। हा। हा। का? का? बार वात चाय वात। मग ये वाते तो रांड केरो छु। हा। ये वाते। हा। हा? आप मग कुछ। हा। आते मग का केरी छु को भी तो वरो आगे उदाहरण केरो तो आप भांडू छु तो ना बाजी ढीलो छोडे आता। हा। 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 येर कथा। हा। असे गांडू माथे नीर पाणी। ए! एक ना बण मारो धणी। या। हा। देख रे। हा। तीन बाई। तीन। तीन छोरा जणलाई। तीन छोरा। अब वो छोरा। हा। नरसिंग दादा। हा। बाई काई करी? हा। बगर धणी तीन छोरा जणलाई। हा। जणला ताणी ये तीन माटी बणान लाई। तीन माटी बणान लाई, जन्मे लाई जना। सांभळ, सांभळ रे, बना पुतळीयो। होटा बना। हजार सांभळ। होटा। तार तोन फेटो हेन हेट बेसगो तो पुतळी मरोडन बदे उडाड, तार पुतळी बिचारी मरोडन पहिला भजना वळख लीधी। हा। तू सिंगी वाळो छी, पुतळी वाळो छी। हा। पहिला भजनेम वळख लीधी, भजन पाडते साथी तारो। हा। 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 तीन छोरा जणा कीचू। हा। तिन्ही छोरा, हा, ये पाटलीम गोक लीधी चू। पाटली माई। पाटली माई। हा। ये पाटलीम गोकले ताणी हेटेती गी कोनती मा। हा। उपरेती गीचू। हा। उपरेती गीचू न पावा भी रोड छ। हा। आरते माई भजन ये। हा। ये रोड छ। हा। ये रोड पर मेलेचू। हा। कु मेलेचू? अरे बाबा। हा। छोरा वेते जेन। हा। छोरा वेते जेन। छोरा वेते जेन। छोरी बणाईचू। नापूसुक करायचू दोन। माटी वेतो तोन तांडरी बणाईचू। तोन पराली किनारा पुजाईचू। माटी वेतो तोन। हा। तांडरी बणाईचू, नापूसक अन तांडरी काई फरक पडगो काई? हा, हा। माटी हेते तिन्ही छोरा देन जबर, हा, हा। परली किनार ले जाताणी। हा। माटी हेते देन बाई बणान मेलीचू। हा। परली किनार ले जा छोड आईचू, माटी हेते देन नापूसक बणान छोड मेलीचू। हा। अब माटी कतेती हेन आवच। वा रे बाबा। आन पछ कुणसो भजन गावच। वा। वोनच केरे केच भिया। हा। आओ। हा। दरिया में पानी है तो हमें क्या गम है? दरिया में पानी है तो हमें क्या गम है? हम भी नारी किसी से क्या कम है? हाँ। वोनच कच भिया। हाँ। माटी वेतो तोन तांडरी बणाए। नाचणी केर ऊपर मने हसी आवगी। काय? साबण के खोखा पानी में फेंका। साबण का खोखा पानी में फेंका। तेरा सरका हिजड़ा मैं कभी भी नहीं देखा। अब बाई ऊज केरी छे। अब ऊज बणा मेली बाई। हे भैया, ऊज बणा मेली। हाँ। का? हाँ। अब बाई केरी। मन घणी हत्या करी। तो नापुसक बणा मेली छू। परली वडी ले जाणी रोडेर पर मेल मेली छू। हाँ। अब माटी बण। बण। आन आज होटो। आन पछ मार बगलेमा। पछ कतनी का। पछ मोती वाया कर। हाँ। ए अतरादार तू कुवार वाया चिजा पर जडी छी। हाँ बे। अब मोती वाया करो तू राजी मत छोरा जणा तू गरम कर। हाँ। आ कुजाळा चीज को देखू छू। तारी पैपे जर न कट करती जाऊं बेटा, तुम्हारा नाम भारती। कातो कच प्रधानी, चुनो कच राजा, सपारी कच। काई या। काई तू? 2000 हबरे तुरी दा चढा दा। एक बेटे जर सेन कळगो एड़ो। हाँ। पान कुणसो छ। हाँ। वो पाने माई दी भाग कुणसे छ। हाँ। वो पाने माई नसीम दादा। हाँ। वो पाने माई किरे छ। किरे। आज भी देख पान वगार। हाँ। किरे छ वो किरे काई छ। हाँ। वो पाने काई छ जो पूछ मेली छू म। हाँ। ये रे नायक कारभारी राजा प्रधान कोनती पूछी, ये सारो छेनी। हाँ। ई माटी सारो का? म केरी घणो सारो छे के। अरे काचे पाके आंबा। ए भ्याव। आओ। जर आंबा पाको रे को तो वर घम घम गंधात रे, खायेन कतरा मजा आवत। कटली समज। ओन गिलो करन चुचुदन गटली सहित खालात रे, ये काचे पाके खान दाते खाट कर लिया काई? काई नी। आणि आज तोर दारू निघाल, बाकी बी काई नी। ओ दारू कसं? हा। आज माटी तोन तांदळी भाव। कोण अतरा कळी कोनी। नाही। ई बाई अतरा बडो भजन हानू बोलगी। हा वा। तू ई केरो भजन बोलरी हे बा? हा वा। ये छिजा पर कुण हेनो? हा। करा आता तो बोलनू। हा रे। हा? ए, किरकंडो। वा। किरकंडो। किरकंडे। किरकंडे मराठीम काय के, सरडाची धाव कुपाटीपर्यंत। वा, वा, किरकंडे। ई जगोड, आतेती धाचे आळो वाडे पर जान झोलो मारे वाळो। नाचणी लगाम बांध, नाचणी घोडेरनी। नाचण्या। हा ना, अज एक वात केगो भिया। ओर कत मार गाडी। ओर डिझेल रच क डिझेल। आईल, आईल कत आईल। कत र टाकी डिझेल। कत टाकी कुणच? एक टाकी डिझेल टाकी तो धुंडे तो मन आज सारी रात कटेसी। ए! ए! तार कन डिझेल रेन फायदो छेनी। हा, हा। तार डिझेल टाकी, तार टाकी। टाकी। वो तो रोडे पर सोनी तार डिझेल कुदाव दे। D, D, D लगतो जाल तारा डिझेल। छोड रोडे पर हे, हे ना। तू गोळा कर मेली। अब आगे आपण देख तिसरी फेरी, दुसरी फेरी छ। हा। अब तिसरी फेरी न। असो मंगाळो झुडू हेरो। हा। अब परमानेती भजन आय देरो। हा। ले बे, आता आपलं ज्ञान करे छेनी, टाइमिंग भी ज्यादा ले छेनी। वो डफडा वाळे ना, हा, डफडा कसे वाजरे? छिजा पर नाम पाडरी छू म। हा। बगे धणी तीन छोरा धणी। ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही। ध्यान निर्णय घेतला। हे नरसिंह दादा, ब्रह्मा विष्णू महेश। हा। बगर धणी छिजा पर जणा छोड देनी छू। हा। पण ले जान बाई बणा मेली छू, बिनून माटी करन लाग। हा। कोण कच भजन? हा। कोण कच? जगा जगा रे नींदा जगा, भेदो जगा, जगा जगा रे। जगा जगा रे नींदा जगा, भेदो अब उठन होबर बचा। हा। आपण टाइम हेगो छ। हा, हा, हा। घणो जोरेती आरो। घणो सारो तो। आज चार्जिंग फुल हेगीच काई को बैटरी। हा। हा, बान और मोबाइल घणो हालो हालो करे वाच। हा, हा। और भी सांभळा। हा। केदारी आतज। हा। धन्य हरी करा। हा। पाच तत्वेरी वाजळी वाजावो सेवा भाऊ। बोलो। काई? तो एवढी पब्लिक काई केलागी, शेवटी बाई छ कधी हानू काई बोल रो। हा। अरे आबा नू केलागी, ये मनक्याम पाणी छेनी मारेन कोनी। हा। तो बेटे जे प्रेम मनक्याम पाणी छेनी के। काई? तमेन बी लगे दे रे जरा का। तमेन लगे दे। हा। मनस मत मत दाबो। ये मार पाणी रात काई देखी जा। काई? वो देखे कोनी जा। हाँ। नहाना है भारती नदियों में आजा। ए। भारती। हाँ, देख। नहाना है तुझे तो नदियों में आजा, किनारे पे क्या रखा है? ए। मेरा पानी देखना है तो मेरी बाहों में आजा, इशारे में क्या रखा है? क्या दम है? मार पाणी देखे तो दूर से कहीं बोल की ढाई आन दे। ए, पाणी, पाणी कर देखो। लाइन आदमी क्लियर से गाडी छोडन हरकतच रे। छेनी, छेनी। तोन वाटत असती की मग खूपच जलमी। हा, एक जणी तू ये ब्रह्मा विष्णु महेश्वर वा। ए, वो काई हातळी काई? हातळी माहिती तीन फोडा निकळे। ए, हातळी काई गणपती उशीच काय, ए, भारती जरा देखे, दे। अभिलाष सागरन के दिनेची शक्ती रूप अनादि ये वर्णा सके नसे। ब्रह्मा विष्णु पुत्र भय भारती। तीन देव तो ब्रह्मा विष्णु पुत्र भयन सेवा करे, म्हैसी बात लारेर केरी छी। हा, मुनागर देखे। पागल। हा। तू मार ढाईती बणी छी। हा। अरे येंडी तू खेती, खेती काई करी छी? काई? बंदा बीज बोई तो खेती पाके तार तो नु सडू करिये। नु सुन। तू बीजेर आंगेर बात करी छी? हा, बणा धणी तू छोरा। तू बगर मुचेरा, बगर पुचडीरा। बणा धणी तू छोरा कुकर धणी। सवता, सवता मार तो समाळ, मार छोर म मन क्या छु? हा। तार समाळ एक लोक कतरा छ पूरे दुकान देख रे छे। देख रे, देख रे। हा। सामान समाळन रखा। देख ले, देख ले तू। भजन बोलू जे कळो कोनी? काई? तू केवची की म आंगेर छु। ये देख। आगले हुए तो के अक्षर पुरुष पेड़े। निरंजन वाकीड़ा। ये सार तीन देव साका भये। भावनी पादुनी संसार। चाले रे तो चाल भावनी मागे अच्छा। कोनी वेती नर, कोनी वेती नारी। आबाले झिल्या केरो, झिल्या। हा, झिंगा केरो, झिंगा। बोल, झिजड़ा जिका के झिजड़ा। ए? बाबा। देख। अरे आपण केन केन मालूम छ तमेन? काई? हिजडा कमी छेनी। हा? बेटा रामेर वरदान तर पकड़ दे तो रुपया हंगा। बेटा गलत नी पकड़ दे तो हिजडा पिसा का रुपया कमारे जातो भी दे नी। हा? उनी जी पकड़ तो जड़े जी पिसा ले। अरे आपण गलत काय तर घेतला। बाईलार वक्रो जी। हा? अरे दरवाजे पर तो जेड हिजडा ने हात हलार दिन मन हिजडा केरो जी। दरवाजे पे तो पिसा ले रो रे तू। तो मर्द तो मर्द रे, तो मर्द को कभी दर्द नहीं होता। हाँ, देख, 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 देख। मर्द को नहीं दर्द है नहीं। ये नहीं है, ये नहीं, तू दरवाजे पे तो पिसा ले वालो छी रे। देख। लोकुन का हिजडा के दिन सका तू। पिसा ले रो, माई घाल रो। देख, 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 तुझ्या पिसा ले रो, भाव करता है। नानक्यास नानक्यास कचे। देख रे, नानकड्यास नानकड्यास कचे। हा, माई। नानकड्यास कुण तन मालम छे काई? कोण? विचू तो विचू। ए, विचू तो। बेटी तार येडी लगाई तो चेटीन झाड़ जाए। अरे, कन्या विचू नांदे मत लगे। फक्त तनको मारो जू। तारा लक्षण कोनी, तारा लक्षण सोळ ऊपर, ऊपर येडे बावळे सपड़ा गेचा। तो झुंडो हला लेकिन हमको तो दीच कडी भजन बोलो छे। आवाज कमी के दिनी। पानेर अर्थ काई छ कच। तमेन के दिनो कजू? तीन सेकंद। काय एक जर मुझसे तू तो केन बताती घेतली। तो एकादी तो पडतं। एकादी करी लो। तार तो खेती की बात नु कोनी नु छा। एकादी। तो महाराज लबाड से कर। हा, एकादी करी दो का? पता? काय? विचार मारे बापे ना। हानी, हानी। बोल, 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 जरा देखे। विचार कर रा। हानी, हानी। मन कची तर काहीच कोनी कळत, मग तन पहिलेच ओळखली दी कधी। हा, देखे, देखे, देखे। दोन वाटच मार वावडी बद्दी खोल छा। ए, वावडी मोटर पे खोल छे ने। हा? मार ये भरे टिकम खोद मेलत करत तार वावडी खोल। खोल छा। ती वळखी की काय? हा, देख। तार वावडी काय ताकद येती, पाणी लगे, ये बंदा टिकम पाणी लगाया तार वावडी। हा, कर काय? तन काय कळत? को। कदी, कदी। ये पटिया करती। हा। कोनी बनाई केनी? तू ओवडी। ही पटिया बनायो तो। आने काई नी कची, आने आसू। जना, आब तू। हा। तू केची म प्रश्न कोनी नाकतो। हा, देख लाव। तोना साक्षी देसाई, हा। साई तो जो आज चार जन्म कतेर थो, मारो कतेर थो। देख ला, देख ला, दो हेन देख ला। बता। काई? वो मालकेरे 16 बेटा वेगे, 16। हा। 16 माहिती? काई? आज बेटा बड़ा भला ना। दादा केरो दामनो साउंड सिस्टम आळो। हा। परली थडी नाकी जगत। हा। पण ये आगलो आगलो जन्म बताय, आंग मन वर जन्म तो बताय दा। हा। वनु पुस्तकेन वर लावचू। वनु तीन बीर करावचू तीन ना। हा, जरा देख। तारस भाई तू बड़ा। हा। हा? पण वो बतायो, पण आज ही क्यों तो मैं आगली छुकत। छुकत ये भी आगली। ये जन्म तो तू पहले ये। हा। केना? काई? येना कळावचू तू कतेती निकळी नको। देख ला, देख ला। आजीत नामेरो बेटा। हा। वो निराकरण के लागो बा, म स्नान करेन जाऊ। करेन जाणू छी, जाणू छी। वन केदिनी जो मानसरोवर में जातानी हंगोळी करिया। करिया, करिया। पाणी पितरी जी। हा। घडिया कत पाणी छेनी, घडिया कतेती। माल। हांडीन छेनी, करचीम कतेती आय रे। पावणो भूको। बेटे तो सारी भूके रे जाय भारती। हा। ये थोड़ा थोड़ा तरी खराब 22। तार माते छेनी नाकेम कु आये, ना तो ये छेनी है। नहीं। हा, नहीं, हा। 22 लीधी छी तो कमीत कमी काईतरी होणं बताय ना। बता, थोड़ा बार बता। 10 किलोमीटर ती आय छी मांदी। हा। खाल पालो टेजर सत्यानाश कुद कुद। काय भाई, जमाना हो जाता, काईतरी बता। हा। जना वो आंचित बेटा नायन गयो। हा। चले गो हटे मानसरोवर में परत कोनी आयो। हाव नी। पछे ई बाप के लागो, काई? सदानंद, सदानंद तू तरी जातानी देख रे का? ए, अभी तो कोनी। अभी बताया 16 बेटा कुणसे जको रे। बता दे, बता दे। म पहले के तो म प्रश्न कोनी नाकू पड़ी लियाई मना वो थरे पर। थरे पर। 16 बेटा माहिती म भी बताऊं, तू भी बता, खास कर भजनी हिस्तो। एक कडी भजन बोली छी, ढुंगा हालातानी दूसरो बदला लेती। हनुमत कर। सरळ भजन चाले तर। चाले रे तो नीट, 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 नीट। तो पहले देख लीजिए का ताड़े काई छेनी, तू कतेरी छेनी। कतेरी छेनी तू। हाँ, धीरे, धीरे। मुंबई में नारद मिलता है। हाँ। ये पागल कहाँ देखा? हाँ। क्या? क्या नाचना? अरे मुंबई में नारद मिलता है, ये पागल क्या देखा? हाँ। भारती कहती, तेरे में पानी नहीं, ये मेरा हथियार कब देखा? देखा। मेरा हथियार कहाँ देखी? हाँ, देख मैं। ए भारती, फूलों से कांटे अच्छे होते हैं। क्या? भारती, हाँ। फूलों से कांटे अच्छे होते हैं, वो दामन को थाम लेते हैं। वाह, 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 वाह। दोस्त से तो दुश्मन अच्छे होते हैं, वो जल जल कर नाम लेते हैं। ये संतोष का। क्या बात? ये दोस्तेती दुश्मन आती तो जल जलन नाम लेरी, नाम क्या सा? नाम क्या सा? बगर मुचेरा। शिरखंडो। पण कतेती झाड तांबडी तू वनच वन करी जा। ए, निकळ कते। जना ऊ जातानी केलागो की मानसरोवरेर माई सुतीचा, सुतोचा। हाँ। येन जगाडू कुकर। जगाडू कुकर, गुदड़ी पकडन जगाडी या। करतानी। हावनी। ऊ बाबा। वो मालकेर परवाना लेतानी। हा। एक बीज मंत्र बोलतानी, एक इंडा तयार किदो। इंडा तयार करतानी मानसरोवरेर माई छोड दिना। हा। इंडा चलो जारो। पचा? इंडा जारो, देख सागरेमा। इंडा मानसरोवरेर माई चलो जारो, गड़गड़ाट आवाज करता हो। हा। वो आलसीत बाई सुतो वेरो छ। हा। येर नींद जागी जब लागी तुझी मुंडा काई वेरो तो येर जन्म बतायो नी आपणे। हा, तीन जन्म बताओ। परली काटी दी वरली काटला मा। पण येर जन्म तो बतायो कती छ जको। हा। बस भजन केरो छ। काई? टूट जाए बरनी काचेरी, छोड़ जाए बरनी नाचेरी। फूट जाए बरनी काचेर। फूट जाए बरनी काचेर। काबरे कद बोल रहे थे वो? हा। खिलारी केरी छ। खिलारी। भिंगरी चालरी तो भिंगरी। भिंगरी, भिंगरी देख। आवाज फरक छ। वन कद घुघरा भांडे नुक कर, घुघरा कमाल देखीत कदी हाली झील भांडी। घुघरा वाले तो आवाज में घुघरा सगळा मारी पेटे देतो। घालन छ काई? वो याडी पेटे लेतो जनावर, याडी पिंगळ्या वाजो जनावर, आवाज काने घुमक लागले। तारी फुट जाए। मन केवची तो साटा तोडे छोर लगत बापूला शिकार होती। चार छोरा तर मेलो तू चार। वाया किदे कोनी करन केरी थी। गाडी जगत मारन ड्रायव्हर सर मार इंजन चक्र तार, मारो हा इंजन तार, इंजन तार। बंद पड जाय। तार मशीन जाम हे ना। मन ड्रायव्हर पडायची तू। हावनी, हावनी। अगं माय नाकी ना तार इंजन चाले बावळे। हावनी, हा, काही नाही। आणि मन कधी ड्रायव्हर चक्र? हा। ड्रायव्हर। केदिनी। छेनी। Line to line भजन बोल कर। हा। एकच कडी बोली गाडी केनी कळोनी। हा। गाडी एकच बोली। हा। कुवारे छोरा, कुवारी छोरा, छोरी छोरा, हाताने आले एकच कडी बोली। हा। ती भजन बोल री थी। ए, भजन आज काई रे, निसा नाचणीस रे। मळच काई खेकडी, वळच काई, गुरु बिना ज्ञान मळच काई। ए, बोल, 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 बोल। मळच काई खेकडी, वळच काई। हा। साडे लोक के मेलेच। काई? हाडिया, हाडिया करती गरडी, हाडिया खागे। खेत, वा, वा। आता खेत खायू। हा? तो जी संत्या, तू 600 किलोमीटर येती आये की याडी मा भिकोतर तो बाटी भांदन आये की साटा तोडती तोडती। हाव नी, हाव नी। मन कशी तार बाईन का पडला? बना। बाईन किंमत मालूम तर काई तो? बना धणी पाव हाला मिळते म्हणायो। वो इज्जतेर 1 रुपया कमारी जा। हा। नाचणी मन कचणी म काई फरक छेनी। ये तो बाईन कसे लावू? हा। ए दोस्त, शाबास दोस्त, शाबास। नाचणी मा, हा, आणि कतनी म काईच फरक छेनी। काई फरक छेनी। तू बोलता दोस्त। कतन कुण किदो? मीराबाई। हा। रामेर कतन किदी। नाही। आणि नाचणी काय किदी? कचनी। हा। कतनी आणि कचनी ये फरक छ। फरक, फरक छ। जना काई? कळगो? हा। की नाचणी म, हा, आणि कचनी म काय फरक छ? तोल भजनी आज। केन कळतो? काई? अंजनान कळो, अंजनान। हा। इंद्र सभार माई नाचती ती, ओळख करली ती की आपण नाचे ती। हा। आपण भलो ये वाळो छेनी। छेनी, छेनी। इंद्र सभा छोड दिनी, वो अंजनान के दिनी। काई? अंजनान के दिनो तो कोई बरे आळे कोनी, तू तेरी पत्नी बने आळी कोनी, छेनी। कोई आळे कोनी। नाही, नाही, नाही। छोड दिनी नाचेरो काम। वा। पण तू कशी? काई? काय हो गो? जना। हा, बना। तू कशी तार बाईन का बोलला? बना धणी पाव हाला नाही, बना। हाला नाही। हा। खाली टाइम थोडे आहे, मार तुला पाव हलवशील मग। पण हाला लागेल, हाला लागेल। कळत काही घेतलं? हा। म तो पहिलेच केमेलो तो सारी मारती मोठे ज्ञानी तो ध्यान दो। हा। ध्यान दो, पता तुम्हारा अर्थ ना है तो पद बोल दो। हा। म पहिलेच काय हेलो, हेलो, संतोष महाराज। हा। पब्लिकेर केणु छ क थोडा आरामेती। हा, ठीक छ। हा, थोडा संयमेती। हा, संयमेती। हा, कारण की कसं होतं, टाइम छ, बाई छ, हा। बोलेबद्दल विषय कोणी, हा। First time छ। हा। हा, तो सारी न मार पब्लिके माहित मार सारी नुसारच भजन बोलाया। आणि शेवटी एक आधो घंटा किंवा 1 घंटा।